जेखर से धर्म सब लुप्त भय सतगन। ध्यान से सुनना दाई, हमर मन के कथा ये। कई झन हमन ला प्रश्न करथे, जैसे तुमन बैठे हो, तइसने हमन ला प्रश्न करे, अतका रामायण भागवत होथे का, अतका गीता भागवत, सब रामायण भागवत पुराण होथे, अतका सनातन धर्म के होने के बाद भी काबर अतका बिगड़त हे कि प्रश्न करे हे दाई। तो का घुसुम जी, कलयुग कैसे रही जानथो? कलिमल ग्रसे धर्म सब लुप्त भय सतग्रंथ। दंभहि निज मति, दंभहि मतलब पाखंडी, पाखंडी के दुनिया होही, और जितना पाखंड मन आही, ओकर पीछे पीछे लोग ह भागही। समझत हो बात ला? पाखंडी आज भी अगर ते विचार करके देख, एकरा 3 दिन के रामायण होय, 3 दिन तक एकरा हुम जग देवाय होय, एकरा भभूत अतका काम के चीज हे दाई, अतका काम के चीज हे, लेकिन ये भभूत ला हमन काय करथन, एकरा सब भभूत ला अइसे जोरबो अउ लेके ठंडा कर देबो, जबकि ई भभूत ला हमर भुवनेश्वरी शरण व्यास जी हे ना, हाँ, अब तुमन गे हो सिरकट्टी महाराज जानथो, पांडुका कर हमर गुरुदेव के स्थान जो निवास हे ओकर हावे। संत भुवनेश्वरी शरण व्यास जी कुछ नहीं करत रहिस, ओला गांव-गांव बलाय त जब खेत खार में दवाई बूटी, बीमारी जब होय ना, त वो कहीं दवाई थोड़े छीते दाई। इसने श्री रामचरित मानस के यज्ञ करे अउ दोहा चौपई पढ़ के ओकर हवन करे, अउ उही हवन के जो राख हे तेला खेत खार में छितवाय ले बीमारी नहीं आय। अब सोचो, लेकिन हम एकर उपयोग करथन का? तो किहिस, आज भी जाके देख, हमर रायपुर में मैं देखे हों, रोड में बेचात रथे श्री रामचरित मानस, भागवत पुराण, गरुड़ पुराण मन रोड में बेचात रथे, मोटर गाड़ी फुतका मन रामायण में जात रथे, लेकिन एको झन मन उतर के नहीं कहन रामायण ला टार दे गा, फुतका जात। लेकिन 50 रुपया के जूता ह कांच के शोरूम में रथे अउ तीन झन नौकर मन तीन घांव ले पोंछथे। तीन टाइम तक, मतलब आदमी ल ज्ञान नहीं चाहिए, जूता चाहिए, कतका के चाहिए, ओकर औकात के हिसाब से चाहिए। कलिमल ग्रसे धर्म सब लुप्त भय सत्रगन दाई। हम अगर हमर जीवन में लेके चलन, 12 महीना हमन दुनिया भर के गोठ ल गोठियाएन, लेकिन जब हमर ऊपर जब ये बात आथे, तहने ह ना एकदम गुस्सा जाथे, बोले नहीं जानत हे कि हाँ, ये सत्य बोलथे त एकर झूठ नहीं बोल। ये तो मस्त बैठे हो तुम्हर रामायण में दे, मस्त बैठे हो। अब आज हमर सनातन धर्म में कहाँ सोथे जानथो? भागवत में नाचत हे, शिव पुराण में नाचत हे, रामायण में नाचत हे, मंदिर में नाचत हे, अउ नाचत नाचत कहीं नहीं पात हे। अगर नाचे ले भगवान मिलथिस दाई, तो हमर ले पहले वो माधुरी दीक्षित श्रीदेवी ल दर्शन देथिस। ओमन अब्बड़ नाचत रहिस, नाचे ल भगवान नहीं मिले। ये तो मस्त बैठे हो दाई, तुमन मस्त रामायण सुनत हो, कस मस्त लागत पितर पाख के सुंदर रामायण। हाँ, नहीं तो आजकल के रामायण ले देखबे, कोई रामायण सुने, वो छठी रामायण तो जी के जंजाल हे। अभी छठी रामायण, रामायण के कथा कहत ले कोनो नहीं रहय, अउ जहां ते सोहर गीत गावे, कहाँ रथे ददा घोंघी कस सकला जथे। अउ अइसन नाचथे, अइसन नाचथे, गिरगिट छरा दिही। परन दिन एक ठन इसने हमन छट्ठी में गे रहन, ओ बिकट भीड़, आधा छट्ठी, आधा भट्ठी, दोनों जुड़े रहय। एक ठन गाना गायन इसने, एक झन मई लोगिन ल देवता चढ़ गे, वाहक करल गीत, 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 देइस नाचत ओ मई लोगिन। अउ नाचत नाचत स्टेज में चढ़ गे, या नाचिस गोड़ ल फेंक फेंक के, या नाचिस, एक लात कलश ल दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ला दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखते छो, बने करिस ओ तीसरा लात मोला नहीं परिस, नहीं तो महूं मंडप वो लगाए रहिथे, कथे, "पारस भैया क्षमा करबे, मोर मई लोग ला देवता चढ़थे भैया।" बढ़िया बात हे का, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं हे, कति गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत गाबे, देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे। अब ये का देवता ही डिस्को में चढ़ जात हे? अब गाना सिरा के बंद कर देगा, वाह, तख्ती तख्ती का गे, वाह, हमन तोल पैसा में लगाए हन, गाना ल बंद कर दे, हमर देवता अइंठत हे, अंटियात हे, त कैसे करन? अउ गा, का गाना गा? वो हर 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 लगा, तान हर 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 गायन, देवता फेर भर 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 करिस। तान वो झूपत झूपत लगा, झूपत झूपत गायन, देवता फेर झूपिस। चार पांच ठन गाना गा डारेन, लेकिन वो देवता नहीं उतरिस। मोर दिमाग खराब होइस, तान बंद कर, काय हमन इहाँ नशा उतारे आए हन ऐसे। तहू लो देवता ही हा हू हा करते रहे। मोला कल्लई लागिस, तहन एक ठन छत्तीसगढ़ी गाना गा देंव, मोला निकला, वो देवता फेर गुदुर गुदुर नाचथे। त ते कैसे समझ में लग, वो देवता दूर नेवता में आए, ले बता। त रामचरित मानस में भाव ये हे दाई, कलयुग कैसे हे? देख, कलयुग कहीं नहीं भाई, कलयुग के मानव कैसे हे? ज्यादा कमाबे तेला अब्बड़ कमाथे कथे। कलयुग के मानव स्वभाव जानथस, ज्यादा कमाथे तेला अब्बड़ कमाथे कथे, अउ नी कमाबे तेला अलाल कथे। ज्यादा पूजा पाठ कर देबे त भगत लहुटे हे कथे, अउ नी पूजा पाठ करबे ते मंदिर देवाला ल जाने नहीं कथे। ज्यादा गोठिया देबे तेला फरहा हे कथे, नी गोठियाबे तेला भोकवा हे कथे। ले कैसे करन त हम? या हमर मन के आथे भैया, रामायण में भी आथे इसने। हाँ, ये प्रतियोगिता मंच में जा रथन, हम तो बहुत कम कर देन ओकरे सेती। हाँ, अगर ते ज्यादा हंसवा देबे, त निर्णायक नंबर ला काट देथे। ये तो कुछ नहीं बोले यार। ते ज्यादा हंसवा देबे, निर्णायक नंबर ला काट देथे, अउ पब्लिक ला नहीं हंसवाबे। हाँ, देख, एती ला कथे, ते ज्यादा हंसवा दे, त निर्णायक नंबर काट देथे, अउ नहीं हंसवाबे, त जनता काट देथे। ये तो कोई मतलब नहीं पड़िस यार, 2 घंटा बैठे रहे, क्या बोले? मानस ऐसे हे दाई, किसी भी हालत से भाव एकर हो सके और हाँस के भी हम जान सकन। रामचरित मानस में कि इस परिवार के बीच में जहाँ मुस्कुराहट है, वहाँ ही परमात्मा लक्ष्मी नारायण नजर आथे। आपके मुस्कुराहट में लगत हे कि हम चंदखुरी फार्म एक जब बैठे हवन और जहाँ माता कौशल्या के मंदिर हे। रामचरित मानस में देखो, कलयुग के बाद गरुड़ मतलब समझाते हुए किस, देख ध्यान से सुनत रह। कलि मल ग्रसे धर्म सब लुप्त भय सतगन, दंभहि निज मति कल्प करि प्रगट केवउ पन। आज पाखंडी के पीछे लोग भागेंगे। ते विचार करके देख, एको झन लइका ला बोल दे काली, एको झन आगे ते। या वो देख रहा शंकर भगवान निकले, माटी ल चुपरबे तहन कनिहा पीरा छोड़ देथे। वो मइनसे सब बुता ल छोड़ के माटी ल चुपरे जाही, अउ चुपर के ही, अउ छोड़े या मत छोड़े, वो अपन प्रचार करही। अउ जतका बड़ यज्ञ करत हन, कोन साधारण यज्ञ हे? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण का जहाँ रस है, ओकर सेती रामायण के भाव में दे, छौ शास्त्र ग्रंथन को रस। ये ऐसे रस हे, साधारण रस नहीं हो जाए। अब सब बात ला बताते बताते अउ कैसे रही? भय लोग सब मोह बस लोभ ग्रसे शुभ कर्म। भय लोग सब मोह बस लोभ ग्रसे। लोभ मतलब लालच, लोभ याने लालच। आदमी जहां कुछ मिलही वहीं जाथन। जे देवता ज्यादा देथे जल्दी जल्दी, उही देवता के दर्शन करे जाथन, अउ जे देवता ढील लगा देथे ते ओकर तो मंदिरे नहीं बनत। हाँ, जे देवता उत्ते उत्ते कहीं कहीं देथे, लकर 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 लकर, वो अभी अभी चलत ना उसने सब, उहे जाथन दर्शन। नहीं, सबसे बड़े आज हमन एक बात रखना चाहत हूँ आप सबके बीच में, ये महोत्सव रखथन कैसे पितर के, अउ पितर हमर सनातन धर्म में सबसे अगर कोई बड़े देवता है वो पितर है। सबसे बड़े हमर बड़े देवता है वो पितर है। काबर हमर माता पिता परदादा दादा दादी सब के सब ऊपर में हावे। हमर मृत लोक के बाद पितृ लोक, पितृ लोक के बाद स्वर्ग, सूर्य लोक, सूर्य लोक के बाद स्वर्ग लोक, स्वर्ग लोक के बाद देवलोक कथे। अब बताओ, जब हमन मरथन, अगर मर गेन तो हमर पितर मन आरती धर के खड़े रथे कथे दाई, ये साधारण नहीं है। 9 दिन दुर्गा के पूजा होथे, 11 दिन गणेश के पूजा होथे, कार्तिक में कार्तिक महाराज के पूजा होथे, हाँ, एक दिन संतोषी के पूजा होथे, बजरंग बली के होथे, लेकिन 15 दिन अगर कोई देवता के पूजा होथे, वो हमर पितर देवता के होथे। ये साधारण देवता नहीं हो दाई, जे हमर पितर है। अउ अगर कभी भी भूल चूक होथे, हमर गुरुजी किहिस, गलती कहाँ ले होथे? अब ध्यान से सुनो, गलती एकर सेती होथे, हमर जीवन में दू ठन चीज नहीं है। पहली, हमर कर गुरु नहीं है, हमर कर गुरु नहीं है। कौन से गुरु? शिक्षक गुरु हावे, हमला पढ़ाई, हाँ, जीवन में हर रास्ता में हमला गुरु मिले, लेकिन पहली गुरु दीक्षा के नहीं है, जे हमला मोक्ष देवाए, वो गुरु 75% मनसे कर नहीं। जाके पूछ के देखबे तोर गुरु है धुन नी। हाँ, गुरु नहीं है, शादी होए के बाद गुरु है? नहीं है, गुरु नहीं है। दूसरा, हमर पितर ला हम सुरता नहीं करन। अउ हमर ऊपर काय आथे? एक झन बैठ के इसने माता हे, तउन बैठिस त रामायण में मोला बोलत रहय, "भैया, कैसे ढंग के मोर लइका संगत कर डारिस ते, आज पियइया होगे, खवइया होगे।" बताथे दाई, हमर घर लोग लइका अगर नहीं आथे, बहुत दिन के बाद आथे, काकर दोष हे? पितर दोष हे। हमर लइका हे, पढ़त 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 असंग संग में संगत कर डारिस, गलत रास्ता में चल दिस, काकर दोष हे? पितर के दोष। काबर? न ते घर में समय दान देथस काम के सेती, न पुत्र ल समय दान देथस, न समय परिवार के बीच में नहीं दे पाथस, ते सिर्फ मोह बस लोभ में काम, काम, काम में जाथस। ओकर बाद तोर घर में अगर संस्कार रही कबे त गलत हे दाई, उस समय तोला देना पड़े। ते विचार करके देखबे, सरकारी स्कूल में पढ़ात हे तो लइका ला, अब प्राइवेट स्कूल में, सरकारी स्कूल के लइका 10 बजे जाही अउ 4 बजे आही, अउ 10 बजे आही, 4 बजे आही, कैसे पढ़िस, का मतलब, कोई नहीं। अउ कही पालक ध्यान दो, सरकारी स्कूल के मास्टर हे तउन 12 महीना कहत रथे, पेरेंट्स मीटिंग, पालक मीटिंग होना चाहिए गा, ओकर पिताजी मन ल बलान। 4 बजे बूता ल आथन, लेकिन एको झन जाथन? नइ जान। तब तेह तोर लइका ल तेहा प्राइवेट स्कूल में भर्ती कर, सरकारी स्कूल में हमन मीटिंग नइ जान, प्राइवेट स्कूल में भर्ती कर। वो गुरुजी डायरेक्ट बोलही, नया बस्तर होना चाहिए, ओकर पैंट ह चिरहा नहीं होना चाहिए, ओकर टिफिन में पूड़ी होना चाहिए, आलू, हाँ, चाउमीन होना चाहिए, मोमोज होना चाहिए, अच्छा अच्छा कपड़ा पहिन के आना चाहिए। अच्छा, अउ ओकर बाद में डायरेक्ट एक ठन कॉपी में लिख के भेज देथे, आपका बच्चा ठीक से पढ़ाई नहीं कर रहा है, इसको अलग से कोचिंग कराओ। तहन ते, हाँ, ओती सुंदर भाव के साथ में रामचरित मानस में बताय हे बात ला। अगर ते पढ़ाते पढ़ात पढ़ात ह, त लिख के ही, तहन ओकर पालक हे, तहन एक झन कोचिंग वाला गुरुजी करा अलग से पढ़ाही, ओकर बाद कथे, मोर लइका मस्त हे। गलत, हाँ, अतकीच अंतर हे। वो दान ला अगर ते सरकारी स्कूल में भी देथे ना, तो वास्तव में तोर लइका उही रथे, जो समय ल यहाँ देत हस, उही पर हमर ऊपर होथे। जब हमर ऊपर भक्ति भजन के समय होथे, तब हमन वो चीज ला नइ करन दाई। अउ फोकट भये लोग सब मोह बस, लोभ ग्रसे शुभ कर्म। लोभ याने लालच। अब बतात हंव, लालच कइसे? दू भाई रहे, जेन बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे। सुनत रहो ध्यान से, लालच काला कथे तेला बतात हंव, हमर ऊपर बीते हे तेला बतात हंव। दू भाई रथे, बड़े भाई खतम होथे, बड़े भौजी रोथे। त माईलोगिन मन कइसे रोथे? पहिली माईलोगिन मन मस्त रोय, अब तो माईलोगिन मन रोय नइ जाने। पहिली माईलोगिन मन मस्त रोय। हाँ, रोड में पाथे त रोड में रोय, बजार में पाथे त बजार में रोय, ओकर कनिहा ल ओ धर ले, ओकर कनिहा ल ओ धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोय। हाँ, तहूँ झन गिर महाप्रसाद, न महूँ नइ गिरों। अउ सुर में रोय, गाना गात कस लागे, पहिली के माईलोगिन। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव। आहो मोर देवी गंगा, अइसे सुर में रोय। हमर गांव से दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस, ते बीच ले एक ठन बछरू बुलक गे। तहन एक झन डोकरी कथे, बाद में रोबो महाप्रसाद, अभी नइ रोन कथे। ओ काला बाद में रोबे, अतका रोवत हे, हाँ? नइ त रोय के एक ठन परंपरा हे नारी मन के, अगर पति खतम होगे त पत्नी 10 घात तक रो रो के दुनिया वाला ल बताही। अगर पति खतम, पत्नी बताथे, अउ कोनो पत्नी खतम होगे त पति नइ बताय। अब बड़े भइया खतम होगे त बड़े भौजी रोत रहे। अब कइसे रोत रहे? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाय तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहन ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाय तेमे हमन रबो भौजी, फेर ते झन रो, इला कथे लालच। दूसरइया मोर रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नवा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तहन ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नवा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं।